स्टार म्यूजिक की धमाकेदार प्रस्तुति। बनहवा कियारी धकिया कवारी, बनहवा कियारी धकिया कवारी, देखले बलेते देत में, हाँ देखले बलेते देत में। उह मंगले बा मकई के खेत में, छौड़ा मंगले बा मकई के खेत में, सखी मंगले बा मकई के खेत में। मंगले बा मकई के उतर रहेला हमारे तेरा में, रोज हमके बुलावे गद बेरा में। उतर रहेला हमारे तेरा में, रोज हमके बुलावे गद बेरा में। का करी कुछो बुझात नहीं खे, माना करी तो मानत नहीं खे। कैसे छोड़ी पीछा नतिया, कहे छोड़ दे वीडियो नेट में, हाँ कहे छोड़ दे वीडियो नेट में। वो मंगले बा मकई के खेत में, सखी मंगले बा मकई के खेत में, छौड़ा मंगले बा मकई के खेत में। तो चंदन के यारी में फंस गई मम्मीला भारी में। तो चंदन के यारी में फंस गई मम्मीला भारी में। कहे कि एक बार आवना, तनी सा हमके चिखावना। राजन यरियन कलश विनय से मिली माल के रेट में, हाँ मिली माल के रेट में। छौड़ा मंगले बा मकई के खेत में, सखी मंगले बा मकई के खेत में, छौड़ा मंगले बा मकई के खेत में। बनहवा कियारी धकिया कवारी, बनहवा कियारी धकिया कवारी, देखले बलेते देत में, हाँ देखले बलेते देत में। उह मंगले बा मकई के खेत में, छौड़ा मंगले बा मकई के खेत में, सखी मंगले बा मकई के खेत में।